हाज़रीन अवामी नि मां ख़बरनि जो सिलसिलो जारी आहे हिन वक़्तु असां तव्हांखे लाहौर मां ख़बर ॾींदा हलूं त मरीमऔरंग चयो आहे त नवाज़ खे गिरफ़्तार करण जी कोशिशि कई वई त हुन जो पाकिस्तानी आवाम ॾींदी हाणे ही जदोजहद न रहंदी हीअ बि मुल्क जी ताक़त मुस्लिम लीग नून जेरंगज़ेब साफ़ सां ॻाल्हियूं कंदे चयो त शबली फराज़ टे भेरा चूंडियल वज़ीर आज़म जे ख़िलाफ़ु बयानु ॾिनो शबली फराज़ अहमद फराज़ जी शख़्सियत में तमामु घणो फ़र्क़ु आहे शबली फराज़ ऐं सी सी पीओ लाहौर जे बयान में को फ़र्क़ु न आहे किराए जा बोखलाटा जो शिकार व वुबान लफ्ज़ सिथ नई रहा है अज यो हाल है जो ऑफिस में वी वीडियो रहा है। मजीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट्लू डॉटी न्यूज एच डी डॉट कॉम